سونا و امې ته هر څه کړله او رکشا مې خپله چلوله کریکټ نه صبرآباد ته ټولو ملګرو لیدل او امې ته هر څه کړله. अस्सलाम वालेकुम कतुन को दे वक्त लाहौर चिल्ड्रन अस्पताल के मौजूद है मो सारा चिकम कास्तो से स्क्रीन मने कस है एदन उमादो का शेप और दा बच्चे से कुमा द गेश के दो दा दे द बच्चे दो तेर तकरीबन स्पेजो म्यास्तो ना दे बच्चे पर चिल्ड्रन अस्पताल के इलाज शुरू दा कशेप भाई सारा चिकम पैसे वे कमा रिश्का वाई सारा दे कोर वाला कुली हुई सारा आर से खर्च करी दी न दगे इलाज दे पर दे बच्चे इलाज दे पर इलाज शुरू दा और बहरल दूसरा उस दमरा पैसे नश्ता चकला दता टेस्टूना वाली की बदा टेस्टूना वाला पैसे दस रा नहीं न दो विच यार जडेर मजबूर है मोदे पर रोशा मोता वीडियो का दखो मोता वीडियो रास्ता वाले वा मोता से पता वाला के दा पोला और के दा नो मोजोने थार वरा सवाल नो बकाया दे कशेब भाई खबर और वो चे कशेब भाई कला ना दुजु के इलाज कई दे बच्चे अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम. कशेब भाई दे बच्चे बरे के वजह से बच्चे कला ना बीमार دی بچی شپږ میاشتې نه زوتی ټیم کې چې بیماره شوی او موږ شپږ میاشتې نه زوتی ټیم هلته هسپتال کې چې رغلی یو داخل یو او دی موږ علاج سټارټ کړی ده تقریبا موږ سره څه وو هر څه مو په ولګول سونا و امې ته هر څه کړله او رکشا مې خپله چلوله کریکټ نه صبرآباد ته ټولو ملګرو لیدل او امې ته هر څه کړله دې ته مې پوه پر دوی ځای وخواستې امې ته هر څه کړی خپله کې مې پیسې جمع وې سره امې په لړه کړی دې نه بعد مو سره هېڅ نشته ده چې دې ټېسټونه په وکړه دې د علاج په یو ټیسټ په څومره یو ټیسټ تقریبا کم نه کم چې موږ 85,000 روپۍ 50,000 روپۍ شوکت خان هم کې او خان لبټری کې دی ول موږ اوخلې. अच्छा दमरा चक टेस्टूना तो ता मिसाल से वली की तो सर हो बिया से चांदी مو سره هېڅ څه چال نه زه کله وته کله بل ته کله قرضا زر روپۍ چې قرضا ټولو مو ته دم رشي قرضې په زونه راوځي چې بچي علاج مو شي او بسې څوک قرضې خو بس نرګه کې ټول کسان وکتل ملګري یار دوست कशेब भाई दा यही यार दोस्त में वक़तल अरसा में वक़तल और बहरल दमरा लंबे अरसे रसे लगत सुके दे चा मदद नशी के बहरल चकुम मेरा खटक व गयूर कोम दा अगो त मेरा अपील दा चे दे कशेब भाई देते मजबूर दा दे दम आदात वकाय कदे दम आदात ना वकाय दे बच्चे दे पर आचे दा बच्चे तो से मख तो दे बच्चे इलाज पोशी नो खमा खदा से खलक स्ता दी मिस खटक कोम के चगा दे यानी वास लरी चोक वास लरी पगो खलको में दा गाग दा में अपील दा था यारा दा से खलक चगा मजबूर दिया गो सरातो से मदद वकाय नो कशेब भाई मदद दे पर सही आए नोरा से सरंगे मदद ते खलक زه چې خلک مې څه نه څه مدد وکړي چې خپل بچی علاج مکمل کړه 3 کورسونه مې کړي نور باقي پوتې دي که نه او دوی مو سره څه نه څه مدد چې آپ دوسیا که سیاسي خلک وي او نور داسې کوي او بلکې سیاسي خلکو ته مې دا فیل چې څه نه څه مدد داسې خلکو کوي نو ډېره مهرباني وي. कशेब भाई दा यही से दा सियासी खलक सी दी अगा कसना सा पढ़ना सबलो मोतारो की खुशे मो दा बच्चे इलाज पोशी जका जदा वड़ी का वड़ कसी दा सड़ी ताजे का डेर से नजदीक रखे वड़ी का नहीं बस तर हां चेतना रोशी तो से टोल तमे दा अपील दा बच्चे डेरा पर तकलीफ दो ये नहीं जोड़े चनांगे चल बच्चे तो टोल तमे दा अपील दा चे खटक चे कुम दी मुजा डेर गयूर कोम दा नो दे कशेब भाई मदद वकाय मो दा 1000 रुपए वास विरासी दा वर काउंट तो से पमख के चे तो से खचमरा वास कीजी आगा खपल वास विसराओ का खपल यानी मदद विसराओ का चे दा खपल बच्चे इलाज सार दा पोरा सही कशेब भाई आखिरी सा पैगाम है बस دا پیغام کو چې څنګه سم مدد در سره وکړي چې د بچي علاج پوکا او ټیسټونه پوکا او اته کې ډېرې سخت ګرمي د وجه ته چې نور هم برداشت کوو شپه څنګه تیرا شپه دا ته معلوم ده چې سخت ګرمي د بری پروتو میاسي موبایل ټکه خېلو کې بیل پروت و او څه واس منست مجبوری مو د کمرې نیوانی ځاته کمرانه ته 3000 روپے کمرا ده बच्चे दे मोर ना उस पदेटे मने तो से कसै बेला दो जका तकलीफ के दो दे वजना वीडियो डेरा स्तराव ना नो तोस्ता दा अपील दा छे दे बच्चे दे पर दे कशेब भाई यानी चे इलाज वकी दे खामा खतोस्ता जम अपील कहूं चे यारा दे कशेब भाई मदद वकाय खटक कोम तमे इंशाल्लाह गयूर कोम दा हम खाबी मदद कई पैसे तरियली आला ओखला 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 नूरा का तुन को मोता इजाज़त रोका इंशाल्लाह मिलवी जो नए वीडियो के अल्लाह हाफिज़.